वो काय रे? वो तो, वो सांप हे शायद तक, ना? वो दे, वो दे, वो दे। सांप हे कि लकड़ी रे? जय जोहार संगवारी हो, स्वागत है एक बार फिर से मोर एक और नए ब्लॉग में। संगवारी हो, आज मैं आए हूँ अपन गांव के नदी, काबर कि मैं ह सावन में पहली बार आत हूँ। वैसे तो आते रहिथन, लेकिन सावन जब से लगे तब से हमन पहली बार आए हैं। भैया बताए रहिसे कि जो नदी के पानी हो लगातार बढ़ते जात हे, बस उही ला देखे के खातिर हमन नदी आए हवन। और मोर साथ हे नोनी, मैं और कैमरामैन, मतलब हमन तीन झन आए हन देखे के खातिर। तो आवा, मैं आप मन ला देखात हूँ। और ये हरे नोनी, एती आ नोनी, चला, आज देखाथंव तोला। तो ये संगवारी हो मोर नोनी है, चला। और नदी कितना बढ़िया होही संगवारी हो, देखा यहाँ से एकदम लगातार जो पानी है जल इस तरह बढ़ते जावत है, ये तरफ दिखा। और संगवारी हो, मैं आप मन ला ऊपर में जाके दिखात हूँ कि जो पानी है वो कितना बढ़े हुए है। तो संगवारी हो, ये दे हमन टंकी के पास में आ चुके हैं और बाप रे, पानी बहुत ज्यादा बढ़ गए है संगवारी हो। और आप मन देख सकत हो कितना जो है रफ्तार से पानी चलत है। तो संगवारी हो, अब हमन जाके ऊपर टंकी में और यहाँ से जो नजारा है वो और एकदम काफी मस्त दिखता है। तो संगवारी हो, मतलब, देखा था, वो काय रे? वो सांप हे शायद तक, ना? वो दे, वो दे, वो दे। सांप हे कि लकड़ी हे रे? लकड़ी है, लकड़ी। लकड़ी। तो संगवारी हो, देख सकत हो कितना जो है भयंकर टाइप से नदी ह बाढ़ आ चुके हैं। तो संगवारी हो, ये हरे हमर गांव के नदी, जो मतलब बहुत ज्यादा पानी है जो बढ़त जावत है। वैसे तो अभी ये ह और बढ़ही, जो ये हवा ना संगवारी हो, ये दोनों पार ये भी पूरा डूब जाथे, लेकिन अभी जो पानी है लगातार बढ़ते जावत है। आने वाला दिन में लगत है कि ये पूरा डूब जाही, और यहाँ तक कि ये पानी जो रोड से आए हैं वो रोड में भी पहुँच जाथे। और हो सकता है कि मोर आवाज़ जो है क्लियर नहीं होही, काबर कि वो मशीन जो टंकी में लगे है वो मशीन की वजह से आवाज़ ह दब गिस होही, काबर कि ओकरे आवाज़ ही बहुत ज़्यादा आवत है। नोनी हा अकेला खड़ा होए में डरत है ना नोनी? हाँ। और नोनी, कैसे लगत है मेरा हन घूमे बर ता? अच्छा। अउ हमर गांव के नदी कितना बड़े हे नोनी, अब्बड़ बड़े हे ना? हाँ, कोन खने हे? कोन खने हे? हाँ। कोई नहीं खने हे नोनी, ये ह अपने आप बने हे, प्रकृति द्वारा, भगवान ह बनाथे ओला। जान रे? भगवान बनाइस हे। कोन भगवान बनाइस हे? हाँ। शंकर भगवान ह। शंकर भगवान। ओती नहीं जान नोनी, अभी देखबो, देखबे। देख तो, वो देख कतना पानी बढ़े नोनी, ये दे। बाप रे। डरावत हूँ। ये डरावत है आज। हाँ। देख तो ये दे, अभी पास में आ गए ना नोनी, ये हा पूरा एती चल देथे संगवारी हो, ये पूरा जो है डूब जाथे। अभी जो है सावन शुरुआत है, अभी ये सावन में बहुत ज्यादा पानी गिरही, तब देखे के लायक रही कि ये पानी कहाँ तक जाथे। और कई बार ऐसे होथे कि हमर गांव के कई घर मन जो है डूब जाथे, जो पास पास में है नदी के पास में, वो घर मन पूरा डूब जाथे। का बोले? लकड़ी के सांप दिखत हे का? हाँ, लकड़ी ह सांप असन दिखत रहिस नोनी, वो सांप नो है, लकड़ी है। हाँ, सांप है। सांप है? हाँ। और आज मौसम भी एकदम साफ हे संगवारी हो, काबर कि पानी गिरिस हे अभी, लेकिन 2-3 दिन हो गए, मौसम एकदम साफ है। और अक्सर ऐसे होथे संगवारी हो कि जब पानी गिरथे तब जो नदी के जल स्तर है वो बढ़े नहीं, जब पानी छोड़थे ओकर 24 घंटा के बाद जो है जल स्तर लगातार बढ़ना शुरू हो जाथे और लगातार जो है बढ़ते जाथे। और मैं हा पहली बार आवत हूँ जब से ये नदी बाढ़े है। संगवारी हो, अब हमन आ गए हन हमर गांव के डैम मेरा, और देखा तो पूरा डैम ह कैसे बुड़ चुके हैं। और ये डैम ह हवय केसला से सोनाडीह जोड़ने वाला, और वो पार है सिंहासन पार, वो मेर जाथे। लेकिन अभी देखा कितना यहाँ डूब चुके हैं। और हमन अभी देखा, ये मेर नोनी ह गोड़ धोवा बोलत हे, चल जल्दी धो, गोड़ ला जल्दी धो। और पूरा जो है केवट है संगवारी, पूरा ओमन मछली वछली मारत हे। वहाँ देखो पूरा सबो तरफ मछली मारत हे ओमन। और हमन नोनी दोनों गोड़ धोए बर आए हन ना नोनी? नहीं बोहावच वो। नहीं बोहावच। इसो धो ना, पैर ला अच्छा से धो। धो अच्छा से। तो ये हरे संगवारी हो हमर गांव के नदी, और पानी तो बहुत ज़्यादा बढ़ चुके हे और लगातार बढ़ते ही जावत हे। और ये हरे हमर गांव के जमनैया, और यही में एक छोटे से डैम बने हे मेरा, बुड़ चुके हे पूरी तरीका से, दिखत नहीं कि एमे डैम हवय कि नहीं। बाकी आप मन नदी के पानी ला देख सकत हो कितना बढ़े हुए हे। एक नंबर ठंडा पानी। और सब झन संगवारी हो एती बर घूमे बर आवत हे। अभी पानी गिरिस हे और पानी जैसे ही छोड़िस हे त सब झन नदी कोती घूमे बर आवत हे। वहाँ देखो। तो ये हरे संगवारी हो मोर आज के एक छोटे से ब्लॉग। उम्मीद करत हूँ पसंद आइस होही। और ये हरे हमर गांव के नदी, और ये बहुत ज़्यादा बढ़े हुए हे और अभी और पानी गिरही तो जो पानी है ये पूरा जो रोड है वहाँ तक चले जाथे। तो जब जाही तो मैं आप मन ला एक और ब्लॉग बना के दिखाहूँ। तो मिलथन किसी और दिन, तब तक के लिए जय जोहार।